पूजिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठेत् नित्यं महापापविनाशनं द्विकालभ्यः पठेत् नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालभ्यः पठेत् नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीः पठेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनया श्रीरङ्गरामेश्वरी दासीभूतसमस्तदेवमणिता लोकैकदीपाङ्कुरा श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरा मां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिका वन्दे मुकुन्दप्रिया। सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर् जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्।